प्रोग्राम टाइम लाइन से गड आवां यहाँ असद मुमताज़। नाज़रीन, आर्मी पब्लिक स्कूल पेशावर ते हमले बाबत सुप्रीम कोर्ट जे हुकुम बाद जो जुडिशल इंक्वायरी की रिपोर्ट हुई वह मंजर आम ते अची वही है। 500 सुफ़न ते मुश्तमिल यह रिपोर्ट है। इन रिपोर्ट में खोड़ सारा इंकशाफ किया विया आहिनि सिक्योरिटी के हवाले से। ये उनमें वुरसा जा तासुरात भी बुधाया विया आहिनि। इहो भी बुधायो वियो आहे त जेके हमलावर आहिनि उहे महाजरनि जी सूरत में दाख़िल थिया ऐं पोइ स्कूल जे अंदर का मज़ामत न थी। हाणे इन जुडिशल इंक्वायरी में इंक्वायरी रिपोर्ट में वधीक छा आहे अॼु के प्रोग्राम में इन ते ॻाल्हाईंदासूं। ऐं इन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे पंहिंजी अख़बार ऐं टाइम न्यूज़ जे पेशावर जे रिपोर्टर मलिक कैसर साहब। मलिक कैसर साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अच्छा मलिक कैसर साहब, आप इस स्कूल वाक़े के बाद मुख्तलिफ़ पहलुओं पर रिपोर्ट करते रहे हैं, वुरसा के इंटरव्यू भी करते रहे हैं। अब ये जुडिशल इंक्वायरी मंजर आम पे आ गई है। सबसे पहले तो ये बताइए कि इस जुडिशल इंक्वायरी में किन चीज़ों की निशानदेही की गई है? जी बिल्कुल, सानिया APS को 6 साल मुकम्मल हो चुके हैं और ये बहुत एक दिल दहला देने वाला वाक़या था, न सिर्फ पेशावर खैबर पख्तूनख्वा बल्कि पूरे पाकिस्तान के लिए। चूँकि आज जुडिशल इंक्वायरी की रिपोर्ट मंजर आम पर आ चुकी है और कमीशन ने बहुत वाज़ेह अंदाज में इसका जिक्र किया है कि सानिया की असल वजह जो थी वो सिक्योरिटी की नाकामी थी। क्योंकि उनका कहना ये था कि जो इंक्वायरी की गई है सिक्योरिटी के हवाले से उनको थ्रेट्स थी और उस थ्रेट्स के बाद भी जो गार्ड्स थे उनकी तादाद को वहां पे कम कर दिया गया, जबकि दुरुस्त मकामात पर उनकी जो तैनाती थी उसकी निशानदेही के भी उन्होंने जिक्र किया है। इसके अलावा धमाकों और जो शदीद फायरिंग में भी सिक्योरिटी गार्ड जो थे वो अपनी जगह पे जमूद रहे। इसके अलावा जो दहशतगर्द थे वो अफगान महाजरीन के रूप में पाकिस्तान में दाखिल हुए थे। इसके अलावा बताया जा रहा है कि उनकी जो मकामी सतह पर जो है सहूलतकारी की गई है जो कि नाकाबिले बर्दाश्त भी है, नाकाबिले माफी भी है। इसके अलावा जुडिशल इंक्वायरी में उन्होंने ये भी बताया है कि जो दहशतगर्द थे उन्होंने जिस गाड़ी को जलाया था वो जस्ट एक जो आवाम को या खास तौर पर सिक्योरिटी इदारों को धोखा देने के लिए जलाया गया था, क्योंकि वहां पर उस वक्त जिस गाड़ी में वो आए थे वो वापस उन्होंने दूसरी गाड़ी में गए जो कि वहां पे उस वक्त मौजूद थी। इसके अलावा जो है जो खास तौर पर उन्होंने ये भी अपनी इंक्वायरी रिपोर्ट में ये कहा है कि जो गफलत के मुर्तकिब सिक्योरिटी गार्ड या उस वक्त के अफसरान थे उनको भी सजाएं दी जानी चाहिए। इसके अलावा जो है उन्होंने कहा था कि जब ये वाक़या हुआ तो फौरन से बाद पाक फौज और सिक्योरिटी इदारों ने दहशतगर्दों के खिलाफ बहुत ज्यादा कार्रवाइयां भी की हैं। जी अच्छा, रिपोर्ट में ये बताया गया है कि मकामी सतह पे जो एक तो हमलावर जो थे वो महाजर उनकी सूरत में आए और दूसरा उनको मकामी सतह पे मदद भी मिली। तो आप बताएंगे कि मकामी सतह पे जो मदद मिली उस हवाले से कुछ बताया गया है, कुछ गिरफ्तारियां हुई हैं या कुछ और कोई अपडेट इस हवाले से? जी बिल्कुल, देखिए जिस वक्त वाक़या हुआ था उस वक्त फौरी तौर पे न सिर्फ उसके करीबी इलाके जितने भी थे वहां पर बहुत बड़ा सर्च ऑपरेशन किया गया था और न सिर्फ वहां पे बल्कि उसके गिरदोनवा में बल्कि पूरे पेशावर के जो एरियाज थे वहां पे पाक फौज ने एक बहुत बड़ा सर्च ऑपरेशन किया था। उस दौरान जो है इनको कई खास तौर पे इनको कामयाबी भी मिली थी। इनको मुख्तलिफ किस्म के दहशतगर्द या जो वांटेड लोग थे वो भी उनको उस वक्त हाथ लगे थे। चूंकि साथ साथ इस सिलसिले में जो है सर्च ऑपरेशन भी जारी रहे हैं, इसीलिए इनको दरमियान में जो है काफी अच्छी कामयाबियां भी मिली है और काफी हद तक वो उन दहशतगर्दों तक पहुंचने में कामयाब भी हुए हैं। आप बता रहे हैं कि जो जुडिशल रिपोर्ट है उसमें बताया गया है कि हमलावर जो थे एक प्लानिंग तहत उन्होंने हमला किया। एक तरफ उन्होंने गाड़ी को जलाया ताकि जो सिक्योरिटी एहलकार हैं उनको थ्रेट दिया जाए, वो उस तरफ मुतवज्जा हों, और दूसरी तरफ उन्होंने स्कूल पे हमला किया। अब ये बताइए कि आज जो जुडिशल रिपोर्ट जो मंजर आम पे आई है, वुरसा का क्या कहना है इस पर? क्या वुरसा ने अपने इत्मीनान का इजहार किया है इस पर, या इस पर कुछ और उन्होंने कुछ अपने क्या किस किस्म के तासुर दिए आज की इस रिपोर्ट पर? देखें, चूंकि वुरसा तो खुद ये चाह रहे थे कि उनकी जो ये जुडिशल इंक्वायरी है वो उसको मंजर आम पे लाया जाए और इसकी ओपनली एक ट्रायल किए जाए और हम लोगों को जो वुरसा है, जो शोहदा के वालिदैन हैं, उनको बताया जाए कि ये वाक़या कैसे रूनुमा हुआ, इसमें कौन कौन लोग इन्वॉल्व थे। इस सिलसिले में उनकी ये ख्वाहिश थी जो कि मेरे ख्याल से जब मेरी बात हुई है तो उनका यही कहना था कि हम इस पर मुतमईन हैं कि जो इंक्वायरी रिपोर्ट आई है। जी अच्छा, और मुख्तलिफ ऐलानात, एक तो आप कह रहे हैं कि वुरसा जो है वो मुतमईन है और उन्होंने कहा है कि जो जुडिशल इंक्वायरी आई है उस हवाले से उन्होंने अपनी इत्मीनान का इजहार किया, लेकिन मुख्तलिफ किस्म के ऐलानात भी किए गए थे वुरसा को अकोमोडेट करने के लिए, जिनके बच्चे शहीद हुए थे, जिनकी बेटियां शहीद हुई थी, कि उस हवाले से वुरसा को अकोमोडेट, अब 6 साल गुजर गए हैं, कुछ अकोमोडेशन हुई है उनकी?
देखें, जिस वक्त ये वाक़या पेश आया था तो उस वक्त वो ख़ास तौर पे जो बच्चे उस वक्त जो गाजी थे, हम उनको गाजी कह सकते हैं, जो थाने में बच गए थे, वो और ख़ास तौर पे उनके वो जो वालिदैन थे उनको फौरी तौर पे जो है दुनिया के मुख्तलिफ ममालिक में भेजा गया था अपना सफ़ीर बनाकर, और जो इसलिए कि उनका ये सानिया जो है वो सिलसिला जो है उनके ऊपर से थोड़ा सा उनका गम या वो जो उन्होंने दहशतगर्दी देखी थी उसका वो सिलसिला ख़त्म हो सके। इसके अलावा हुकूमत पाकिस्तान ने जो शोहदा थे उनके लिए मेडल्स का अनाउंस किया था। इसके अलावा जो थी इनाम जो रकम दी गई थी जो हुकूमत इनाम अनाउंस करती है उस हवाले से वो भी वालिदैन को दी गई थी। लेकिन मैं अब यहाँ बताता चलूँ कि यहाँ पर बहुत से ऐसे वालिदैन थे कि जिनका इस चीज़ पे एतराज़ था और वो ना मेडल लेना चाह रहे थे ना ही वो रकम लेना चाह रहे थे। उनका यही था कि हमारी जो रिपोर्ट है वो मंजर आम पर लाई जाए। जी, तो आज वो मंजर आम पे रिपोर्ट भी आ गई है जिनका ये था कि हम ना ये मेडल लेंगे ना हुकूमत की तरफ से किसी और चीज़ लेंगे, तो आज मेडल रिपोर्ट आ गई। मलिक यासिर ये भी बताइए कि वुरसा ने एक अपनी तंजीम भी बनाई हुई है, जो शोधा APS के जो शोधा हैं उनके वालिदैन ने एक अपनी तंजीम भी बनाई हुई है। उस तंजीम के किसी ओहदेदार से आपकी बात हुई और उस पर इस हवाले से कि आज जो रिपोर्ट मंजर आम पे आई है उस पर तंजीम का उस पर क्या तासुर? जी बिल्कुल, वुरसा ने जब ये सानिया हुआ था तो उस वक्त ये सब लोग बिखरे हुए थे, लेकिन कुछ ही अरसे के बाद उन्होंने जो तमाम वालिदैन थे वो इकट्ठे हुए हैं, उन्होंने एक तंजीम बनाई है और उस तंजीम का जो बड़ा मुकर्रर किया गया था उसका नाम है फजल खान। वो बेसिकली पेशे के लिहाज से एडवोकेट हैं और वो ही इस केस को परसू कर रहे थे कोर्ट्स में, और इसी सिलसिले में उन्होंने मतलब कई जगहों पे कैंप्स भी लगाए हुए थे, खासतौर पर पेशावर प्रेस क्लब के सामने कितना ही कैंप लगा रहा है कि उस तंजीम के जरिए कि हमारी जो ये रिपोर्ट है उसको मंजर-ए-आम पर लाया जाए, उसकी इंक्वायरी कराई जाए और वो इंक्वायरी या जो रिपोर्ट है वो मंजर-ए-आम पर लाते हुए तमाम वालिदैन को बताया जाए कि ये वाकया कैसे रूनुमा हुआ, इसमें कौन कौन से अवामिल और कौन कौन से हाथ शामिल थे। ये जो फजल खान था वो उनका तो यही था कि हम कोशिश कर रहे हैं कि हमारी ये रिपोर्ट जो है वो मंजर-ए-आम पर आए। जी, बहुत बहुत शुक्रिया मलिक यासिर हमें वक्त देने के लिए। नाज़रीन, तकरीबन 6 साल अॻु में पेशावर में हिकिड़ो दर्दनाक वाक़ियो पेश आयो। APS आर्मी पब्लिक स्कूल ते जंहिंमें दहशतगर्दनि हमलो कयो ऐं केतिरनि ई ॿारनि खे, मासूम ॿारनि खे उन्हनि अजल जी निंड सुम्हारे छॾियो। उन वाक़े न सिर्फ़ु पाकिस्तान बल्कि सॼी दुनिया में दिलि रखंदड़ जेके माण्हू आहिनि उनखे झंझोरे छॾियो हो त इहे कहिड़ी दुनिया में असां रहूं था पिया जिते दहशतगर्द असांजे मासूम ॿारनि खे कोई था छॾनि ॾींहं ॾिठे जो। उनखां पोइ इहो सिलसिलो हलियो, मुख़्तलिफ़ कोर्ट्स में इहो केस हलियो ऐं अॼु सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते जेका हाई कोर्ट पेशावर जी जज जी निगरानी में जुडिशल इंक्वायरी रिपोर्ट ॾिनी वई, अॼु उहा मंज़र आम ते अची वई आहे। 500 सुफ़हनि जी तक़रीबन 500 सुफ़हनि जी मुश्तमिल इन रिपोर्ट में इहो ॼाणायो वियो आहे त स्कूल जी सिक्योरिटी लैप्स जे करे इहो वाक़ियो पेश आयो ऐं हुन में जेके बि माण्हू सिक्योरिटी जा मुलविस आहिनि उन्हनि खे न सिर्फ़ु सज़ा ॾिनी वञे बल्कि उनखे सख़्तु सज़ा ॾिनी वञे ताकी ईंदड़ ॾींहंनि में इन तरह जे वाक़िअनि खे रोके सघिजे। हिते वठूं था नंढी साईं, साईं खां पोइ प्रोग्राम में ॿीहर हाज़िर थींदासीं। नज़री प्रोग्राम हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे भली कार, अटे ऐं खंड जे बहिरान खां पोइ हाणे हुकूमत फ़ैसिलो कयो आहे त ग़रीब ऐं बीमार आवाम जे मथां दवाउनि जी क़ीमत वधाए करे बम किराइण जो फ़ैसिलो कयो आहे। वफ़ाक़ी हुकूमत ज़िंदगी बचाइण वारनि दवाउनि में 9 खां 264% दवाउनि जी क़ीमत में इज़ाफ़ो करण जो फ़ैसिलो कयो आहे। इहो को पहिरियों भेरो न आहे त PTI जी हुकूमत दवाउनि जी अघनि में इज़ाफ़ो करण जो फ़ैसिलो कयो आहे। इन खां अॻु में असां ॾिठोसीं त जीअं ई PTI जी हुकूमत आई त उन वक़्त जे सिहत जे वज़ीर ऐं PTI MNA यकीनन आमिर कियानी ते इहो इल्ज़ाम हो त उहो उन वक़्तु जेके मेडिसिन जूं कंपनियूं उन सां गठजोड़ जे करे उन दवाउनि में इज़ाफ़ो कयो ऐं उनखां पोइ अपोज़िशन जे एहतजाज ऐं अवामी रद्द अमल खां पोइ न सिर्फ़ु दवाउनि जी क़ीमतुनि जो जेको फ़ैसिलो उहो वापसि वरितो वियो बल्कि आमिर कियानी खे बि पंहिंजे उहिदे तां पंहिंजे उहिदे खां अलॻि थियणो पियो। हिन दफ़े ॿीहर हुकूमत इहो फ़ैसिलो कयो आहे त ज़िंदगी बचाइण वारी जेके दवाऊं आहिनि उनखां 9 खां 264% इज़ाफ़ो कयो आहे। इन ते अॼु कोई प्रोग्राम कंदासीं। हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे डॉक्टर महरीन भुट्टो, पाण पीपल्स पार्टी जी MNA आहिनि ऐं पार्लियामेंट जेका हेल्थ बाबति स्टैंडिंग कमेटी आहे उनजी सेक्रेटरी बि रही आहिनि ऐं उन सां गॾोगॾु हूंदो MB सूमरो टाइम न्यूज़ ऐं पंहिंजी अख़बार जो रिपोर्टर आहे। इन्हनि तमामु तर मामलनि ते संदसि गहरी नज़र अथनि। डॉक्टर महरीन साहिबा, अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ कयूं पिया। हुकूमत टियों भेरो इहो फ़ैसिलो कयो आहे त दवाउनि जी जेके अघ आहिनि उन्हनि में इज़ाफ़ो कयो वेंदो। अव्हांजो ऐं अव्हांजी पार्टी जो छा मौक़िफ़ आहे? ॾिसो, जेके लाइफ सेविंग ड्रग्स आहिनि उन्हनि जी जेके क़ीमतनि में वाध थी आहे इहा सरासर ज़्यादती आहे ऐं पर ज़ोर जेका आहे उहो मज़म्मत था कयूं। यकीनन हिन हुकूमत जे लाइ पैसो कमाइण चाहे उहो पेट्रोल जी क़ीमतूं वधाए करे पैसो कमाइनि, करप्शन जो
या बिजली जी क़ीमतूं वधाए करप्शन जो पैसो ठाहिनि, या खंड जी क़ीमतूं वधाए पैसो ठाहिनि, या आम भाइपे जी शयूं जेके आहिनि वधाए पैसो ठाहिनि। इन्हनि जे लाइ को मसइलो कोन्हे को। ही हुकूमत करप्शन में सरासर ॿुॾल आहे ऐं इन ते कोई बि लैब जो इदारो हुजे या ॿिया जेके एहतिसाबी इदारा हुजनि कोई नोटिस कोन था वठनि। तव्हां हिकिड़ी माज़ी जी ॻाल्हि कई जॾहिं साबिक़ हेल्थ मिनिस्टर आमिर कियानी जे मथां इहो आयो त हिननि गैर ज़रूरी तौर ते 400% खां वधीक दवाउनि जूं क़ीमतूं वधायूं। उनखे सिर्फ़ु हुनखे डिज़ाइन करणो पियो, पर उन इंक्वायरी जी रिपोर्ट अञा ताईं पब्लिक कोन थी आहे। ऐं उहे दवाऊं जिन जी क़ीमत वज़ीर आज़म साहब ऐलान कयो हुयो वापसि करण जो, पर उहे वापसि कोन थी सघियूं। उहो बर्डन उहे दवाउनि जे मथां उहो ई लगातार मौजूदु आहे ऐं हिननि वरी टियों भेरो इहा दवाउनि जी क़ीमतूं वधायूं आहिनि जेके ज़्यादा आहिनि। ऐं यकीनन इन में बि का करप्शन ऐं को न को इन्वॉल्वमेंट हूंदी, छो जो टियों भेरो हेल्थ मिनिस्ट्री जेका आहे उहा चेंज थी आहे। पहिरियां दफ़ा मिर्ज़ा साहब खे इहा एडवाइज़री ॾिनी वई, उनजे मथां इल्ज़ाम इहो आयो त हुन मास्क ऐं इहे शयूं जेके आहिनि उहे ॿाहिरि मुल्कनि खे मोकिलियूं आहिनि जॾहिं पाकिस्तान में कोरोना जो वॾो ख़दशो हुयो ऐं उन दौरान इहे शयूं जेके आहिनि उहे एक्सपोर्ट कयूं वयूं। उन जी इंक्वायरी ऐं उन जे मथां बि का जेका आहे उहा जांच कोन कई वई। ऐं हाणे जॾहिं हीअ एडवाइज़र आयो आहे त उन खां पोइ इहे क़ीमतूं वधायूं वयूं आहिनि जेका सरासर ज़्यादती आहे। ऐं ॿी काल्ह फैसल सुल्तान जॾहिं अघनि जी बाबति ॻाल्हि पियो करे त हुन हिकिड़ी ॻाल्हि कई त अगरि असां क़ीमतुनि में इज़ाफ़ो नथा कयूं त पोइ ईंदड़ ॾींहनि में हिकिड़ो शदीद बहरान पैदा थी सघे थो पियो। ऐं इहो दर हक़ीक़त मां त इहो सम्झां थो हुनजो इशारो हुयो उन माफ़ियाज़ तरफ़ जेके जिन्हनि माफ़ियाज़ जो खंड ते कंट्रोल आहे, जिन्हनि माफ़ियाज़ जो अटे ते कंट्रोल आहे, जिन्हनि माफ़ियाज़ जो मुख़्तलिफ़ हंधनि ते कंट्रोल आहे। त अगरि ही हुकूमत माफ़ियाज़ खे मुंहुं नथी ॾेई सघे त पोइ हिन वटि कहिड़ा ऑप्शन्स आहिनि, आवाम वटि हिन वटि कहिड़ो जवाज़ आहे हिननि वटि हुकूमत करण जो? जी, रियासत जो कानून हूंदो आहे ऐं कानून अगरि इम्प्लीमेंट थिए त जेके बि वेस्टेज मुफ़ाद वारा माण्हू आहिनि उन्हनि ते कंट्रोल करण जे लाइ ई कानून हूंदा आहिनि ऐं सिस्टम मौजूदु हूंदो आहे। पर ही जेको गुज़िरियल अङारे जे ॾींहं ते समरी पेश कई वई वफ़ाक़ी काबीना में, उन में बि इहो रीज़न ॾियारो वियो त 94 दवाऊं अहिड़ियूं आहिनि जेके अक्सर तौर ते मार्केट मां शार्ट थी वञनि थियूं ऐं उहे शार्ट थी वञनि थियूं त पोइ उहे ब्लैक ते विकिरो थियनि थियूं ऐं पोइ उन्हनि जी जेका क़ीमत आहे उहा उन क़ीमत खां कई गुना ज़्यादा क़ीमतुनि ते उहे मार्केट में माण्हुनि खे वठणियूं थियूं पवनि। त हाणे काबीना में जॾहिं अहिड़े क़िस्म जी समरी आई त काबीना खे इहे सवाल पुछणु खपनि हा त इहे दवाऊं छो गुम थी थियूं वञनि ऐं छो उनजो मसनूई बहिरान करे ऐं उहे ॿीणनि टीणनि अघनि ते मुक़ररु कयूं थियूं वञनि। पर जेका जस्टिफिकेशन उन्हनि ॾिनी काबीना उन जस्टिफिकेशन सां इतफ़ाक़ कयो ऐं काबीना 94 दवाउनि जी क़ीमतुनि में 9 खां 62% इज़ाफ़ो क़ीमतुनि में इज़ाफ़ो करण जी मंज़ूरी ॾिनी। हाणे अगरि उन्हनि दवाउनि ते ॾिसिजे जेके वफ़ाक़ी हुकूमत पाण ॿुधाए पई, जेको सिहत बाबति वज़ीर आज़म जो ख़ुसूसी मामिन आहे डॉक्टर फैसल उहो ॿुधाए पियो। हाणे उन में जेके ॾिसिजे त सफ़ा जेके आम क़िस्म जा मर्ज़ आहिनि जेके माण्हू अस्पतालुनि में वञनि था उहे नियर अबाउट 100 मां 90% माण्हुनि खे उहे ई दवाऊं वठणियूं थियूं पवनि, जंहिंमें मथे जो सूरु थियो, बुखार थियो, दिलि जा मरीज़ थिया, शुगर थी, गले जी ख़ारिश थी, ज़ुकाम थियो, पेट जो सूरु थियो, अखियुनि जा फोड़ा हुजनि या कननि जा ड्राप्स हुजनि, ॾंदनि थोरी रत जी इंफेक्शन जूं दवाऊं हुजनि, चमड़ी हुजे, औरतुनि जी जेका डिलीवरी थींदी आहे उन दौरान जेके दवाऊं इस्तेमालु थींदियूं आहिनि, इहे सभु दवाऊं उन में शामिल आहिनि 94 में, जिन जूं क़ीमतूं 262% ताईं वधायूं थियूं वञनि। हाणे ॾिठो वञे त हिन हुकूमत में पहिरियां ई मुख़्तलिफ़ भेरा हिन क़ीमतुनि खे वधायो वञे। हाणे असुल में छा आहे त असांजी जेके दवाउनि जूं कंपनियूं आहिनि उहे जेके लागत आहे दवाउनि जी उन्हनि में इज़ाफ़ो ॾेखारे उहे हमेशह इन कोशिश में रहियूं आहिनि त उन्हनि दवाउनि जी क़ीमतूं
वधायूं वञनि। डॉक्टर मेहरीन साहिबा पीपुल्स पार्टी जे दौर में पार्लियामानी सेक्रेटरी रही आहे, उनजो सिहत वज़ारत सां इलाही वेझो कोऑर्डिनेशन रहियो आहे, छो त वज़ीर खां पोइ जेको मुमलकती वज़ीर खां पोइ स्टेटस पार्लियामानी सेक्रेटरी जो हूंदो आहे, वज़ारत जा सभु ऑफिशियल उनजे मातहत रहिया आहिनि, त उन्हनि खे वधीक बहितर पतो हूंदो त इहे जेके दवाउनि जूं कंपनियूं आहिनि उहे न रुॻो प्रेशर्स ऐं मुख़्तलिफ़ टैक्टिक्स इस्तेमालु कंदियूं आहिनि क़ीमतूं वधाइण जे लाइ, पर इहे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इहो रिकॉर्ड जो हिसो आहे, उहे दवाऊं गुम करे धमकियूं बि ॾींदियूं रहियूं आहिनि ऐं उन खां सवाइ मुख़्तलिफ़ हर्बा इस्तेमालु थींदा आहिनि, त उन्हनि हर्बनि खे हुकूमत जो कमु आहे त उन्हनि खे नज़र अंदाज़ करे उन्हनि खे हिकिड़े दायरे में आंदो वञे, ऐं छो त हीउ जेको कानून आहे उहो कानून अवाम जे तहफ़ुज़ जे लाइ आहे। अगरि कंहिं बि माण्हूअ जी ब्लैकमेलिंग में अची ऐं इहे कम कया वेंदा त पोइ इहा शइ रुकंदी कोन ऐं उहा वधंदी रहंदी। ठीक है। अच्छा, मेहरीन साहिबा जेका MB पियो ॻाल्हि करे त जॾहिं अवां पार्लियामानी सेक्रेटरी हुया हेल्थ जी स्टैंडिंग कमेटी जा पीपल्स पार्टी जे दौर में, हिकु त असां उन दौर में बि ॾिठोसीं त दवाउनि जी क़ीमतूं वधियूं, ऐं ॿी का निशानदेही MB कई आहे त जेके माफ़ियाज़ आहिनि उहे इन हद ताईं उन्हनि जो असरु आहे त उहे पंहिंजे मनपसंद जेके अघ आहिनि उहे बि वधाइनि थियूं पियूं ऐं थ्रेड बि ॾियनि थियूं पियूं हुकूमत खे। छा अव्हां जे दौर में बि इन तरह जी का सूरत हाल पैदा थी छा? ॾिसो, MB सूबो साहब बिल्कुलु ठीक ॻाल्हि की त माफियाज़ जेके आहिनि उहे गवर्नमेंट खे प्रेशराइज़ कंदियूं आहिनि, पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जे दौर में लाइफ सेविंग ड्रग्स जी क़ीमतूं कॾहिं बि अहिड़े तरीक़े सां कोन वधियूं। इहा इमरान खान जी वाहिद हुकूमत आहे जेके पेट्रोल क़ीमतनि माफ़िया खे, शुगर माफ़िया खे, कणक माफ़िया खे, हर क़िस्म जी माफ़िया खे कंट्रोल करण में नाकाम थी चुकी आहे, बल्कि उहे पाण हुकूमत इमरान खान इन माफ़िया जो शेयर होल्डर आहे, इन जा वज़ीर इन माफ़िया जा शेयर होल्डर्स आहिनि। ऐं सम्झां थी जेकॾहिं हुकूमत खे इमरान खान खे आवाम जो दर्द हुजे तो यकीनन हो सब्सिडी ॾियनि, पर ही हुकूमत, इहो वज़ीर आज़म, उनजी चोर काबीना, इहे इन्हनि माफ़ियाज़ खे सपोर्ट कंदा आहिनि। हाणे तव्हां ॾिसो जेकॾहिं फार्मास्यूटिकल कंपनीज़ ब्लैकमेल कनि थियूं, तव्हां ॾिसो कोरोना में कहिड़े तरीक़े सां दवाऊं जेके आहिनि उहे ब्लैक में मिलनि पियूं, जेके 5000 जी एक्समरा इंजेक्शन हुई जेका कोरोना जे मरीज़नि जे लाइ खपे हुई, मार्केट में 2 लख जी मिलनि पियूं। तव्हांखे सैनिटाइज़र मास्क तव्हांखे ब्लैक में मिलनि पिया, 10 वारो मास्क तव्हांखे 100 150 में मिले पियो, ऐं 100 बि उहा सब स्टैंडर्ड क्वालिटियूं। त हीअ हुकूमत हिन माफ़ियाज़ खे सपोर्ट थी करे। असांजे दौर में त ख़ुशहाली वारो दौर हो, ज़रदारी साहब खे, बिलावल साहब खे, गिलानी साहब खे माण्हू दुआऊं था ॾियनि त उहो दौर मोटी अचे, पर ॻाल्हि इहा ई आहे त जेकॾहिं इहा हुकूमत सो कॉल्ड मैंडेट वठी आई आहे, सिलेक्ट थी आई आहे, पर आवाम सां एॾो ज़ुल्म बि न सुभाणे बर्दाश्त न करे सघनि। ऐं सम्झां थी त हिननि खे इहो वठणु घुरिजे। हा, फार्मास्यूटिकल कंपनीज़ खे जेकॾहिं हू चवनि था त डॉलर जी क़ीमत वधी वई आहे, रॉ मटीरियल हुननि खे ॿाहिरां घुराइणो थो पए, त हुकूमत पंहिंजी तरफ़ां सब्सिडी ॾे। इहे हुकूमत जेकी जंहिं मुल्क खे कर्ज़नि में ॿोड़े छॾियो आहे, तारीख़ जा बदतरीन कर्ज़ जेके आहिनि वरिता आहिनि, तारीख़ में एतिरी 2 सालनि में कंहिं बि हुकूमत एतिरा कर्ज़ कोन वरिता हूंदा। त मां सम्झां थी त अवाम खे रिलीफ ॾियण जे लाइ हिन हुकूमत खे उपाउ वठणु घुरिजनि ऐं असां अहिड़ी ठीक है जी डॉक्टर साहब, पर हिकिड़ी तनक़ीद हुकूमत ते त यकीनी तनक़ीद आहे त उहो हिन वक़्त ताईं जेके उन्हनि जा फ़ैसिला थिया आहिनि उहे उन्हनि जो सभ खां वॾो मुतासिर आवाम आहे, उहे आवाम दुश्मन फ़ैसिला आहिनि। इहो तासुर आहे त अटे जे हवाले सां, खंड जे हवाले सां या ईअं दवाउनि जे हवाले सां जेके उन्हनि जा फ़ैसिला आहिनि उहे कंहिं बि सूरत में आवाम दोस्त कोन, पर अपोज़िशन ते बि आवाम खे उहा शदीद तनक़ीद आहे त अपोज़िशन जॾहिं उन्हनि जा पंहिंजा मामला थियनि पिया नेब जे हवाले सां त उहे पार्लियामेंट जे अंदरि, पार्लियामेंट जे ॿाहिरि एहतजाज कनि पिया, तहरीकूं हलाइण जा ऐलान कनि पिया, इताद ठाहिनि था पिया, पर अवामी मसइलनि ते अलाए छो अपोज़िशन बि ख़ामोश आहे। अटे जे बहरान ते, खंड जे बहरान ते, हाणे दवाउनि जे मसइले ते बि अपोज़िशन खे जेको स्टैंड वठणु घुरिजे आहे उहो हिन वक़्त ताईं अपोज़िशन नाहे वरितो। ॾिसो, अपोज़िशन में ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी कंहिं बि हवाले सां रिलीफ कोन वरितो आहे। तव्हां ॾिठो त मैडम फरियाल चालपुर साहिबा खे कहिड़ी तरीक़े सां नैब जे केसिस में उन्हनि खे इन्वॉल्व कयो वियो, कहिड़े तरीक़े सां हुन पंहिंजा ॾींहं जेल में गुज़ारिया। आसिफ अली ज़रदारी साहब बीमार हुजण जे बावजूद कहिड़े तरीक़े सां नैब खे फेस कयो, कहिड़े तरीक़े सां हुन पंहिंजे
11 सालनि खां पोइ बि इलाही इन्हनि तकलीफ़ूं ॾिठियूं ऐं हाणे बि उहे लैब खे फेस था कनि, मुल्क खां ॿाहिरि कोन फेसिंग इट। डॉक्टर साहब सवाल इहो त अवामी इशूज़ जेके आवाम सां साड़ियल इशूज़ आहिनि उन ते अपोजिशन किथे बीठी आहे? मूंखे कंप्लीट करण ॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब शुगर माफिया खे, पेट्रोल माफिया खे, अटे माफिया खे, इन्हनि सभिनी खे असांजी लीडरशिप एक्सपोज कंदी रही आहे। इवन कि तालिबान जे अंदरि बि असां इहे इशूज़ रेस कंदा रहिया आहियूं। असांजो कमु ई इहो आहे। बाक़ी यकीनन एहतिजाज तव्हां ॾिसो था त हाणे बोर्ड जो या बारिश जो मामिलो थियो त चेयरमैन बिलावल भुट्टो साहब आवाम जे दरमियान में मौजूदु हुया ऐं असां टाइम टू टाइम इन इशूज़ खे रेस कंदा रहिया आहियूं। ऐं नो डाउट जेकॾहिं अॼु इलेक्शन थोरी फ्री ऐं फेयर त यकीनन अवामी मैंडेट जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी खे मिलंदो ऐं असां कंहिं बि हवाले सां आवाम जे इशूज़ खां असां कॾहिं पोइते कोन हटियाऊं। ठीक है। अच्छा एम बी यू ॿुधाइजो त हे कि दवाउनि में हिकदमि क़ीमतुनि में इज़ाफ़ो थिए थो पियो, क़ानूनी हवाले सां हिन जो तरीक़ेकार छा आहे ऐं ॿियो हुकूमत जवाज़ छा थी ॾियणु आहे? सिर्फ़ु इहो जवाज़ त सुभाणे शॉर्टेज थी वेंदी इन करे क़ीमतुनि में इज़ाफ़ो कयो वियो आहे, अवां सम्झो पिया त इहो जवाज़ मुनासिबु आहे? ॾिसो त हाणे जवाज़ ॿिनि जवाज़नि खे साम्हूं रखी वफ़ाक़ी काबीना उनखे इन्हनि दवाउनि जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो कयो आहे। हिकु त जेके दवाउनि जे कंपनियुनि जो मौक़ुफ़ आहे त उन्हनि जी जेका क़ीमत मार्केट में आहे उहा पुराणी मुक़ररु थियल आहे ऐं हींअर उनजी जेका रॉ मटीरियल जी क़ीमत आहे उहा वधी वई आहे ऐं मौजूदा इन पुराणी क़ीमत ते उहा दवा ॾियणु मुमकिन न आहे। हिकिड़ो रीज़न इहो आहे। ॿियो रीज़न इहो आहे त हाणे इहे दवाऊं गुम, छो त इहे दवाऊं अक्सर तौर ते मार्केट मां गुम थी थियूं वञनि, उन खां पोइ ब्लैक ते विकिरो थियूं थियनि। इहो ॿियो रीज़न इहो आहे। इन खे साम्हूं रखी वफ़ाक़ी काबीना मंज़ूरी ॾिनी आहे। पर मसइलो इहो आहे त हींअर जेका असुल सची ॻाल्हि इहा आहे त जीअं इमरान ख़ान जी हुकूमत आई हुई तॾहिं असां इहो सम्झो पिए त पीपुल्स पार्टी, मुस्लिम लीग नून ऐं JU आहे, इहे टे पार्टियूं अपोज़िशन में अहिड़ियूं पार्टियूं आहिनि जिन खे हुकूमत ऐं अपोज़िशन जो तजुर्बो 30-40 सालनि जो तजुर्बो आहे। त इमरान ख़ान पहिरियों भेरो हुकूमत में आयो आहे त इहे टई पार्टियूं अपोज़िशन में हूंदियूं त इमरान ख़ान जो माना असेंबली पार्लियामेंट में चुरण वॾो मुश्किल थी वेंदो। पर असां जेको सम्झो थी पए माना सूरत हाल उनजे बिल्कुलु उबती थी आहे। माना हींअर ॾिठो वञे त अपोज़िशन पार्टियूं जेके भले उहा पीपुल्स पार्टी हुजे या उहा मुस्लिम लीग नून हुजे या JU आयो हुजे, उहे दिफ़ाई पोज़ीशन में आहिनि। असेंबली में जेके हंगामा जिन मामलनि ते थियनि था, जिन ते गोड़ थियनि था, उहे मामला पब्लिक इंट्रस्ट जा न आहिनि। इन्हनि जा पंहिंजो पाण में हिक ॿिए ते इल्ज़ाम बाज़ीअ जे हवाले सां आए ॾींहुं इजलास अफ़रा तफ़रीअ जे वर चढ़ी थो वञे ऐं पोइ पब्लिक जा जेके इशू आहिनि उहे माना झेड़नि जे वर चढ़ी था वञनि। मां तव्हांखे नंढिड़ो मिसाल ॾियां, सिर्फ़ु काल्ह जो मिसाल ॾियां त हिकिड़े ॾींहं में 262% दवाऊं महांगियूं थियूं। कल्ह ई यूटिलिटी स्टोर ते जेके बि शयूं विकिरो थियूं थियनि 30 रुपए ताईं वाध कई वई आहे। कल्ह ई ₹1.62 बिजली जे क़ीमतुनि में इज़ाफ़ो कयो वियो आहे। 165 अरब रुपया पब्लिक खां वसूल कया वेंदा। हिकिड़े ॾींहं जी कालो के हिकिड़े ॾींहं जी मां तव्हांखे ॿुधायां थो त इन जा जेके अगरि इंटरप्रिटेशन कजे न, इन खे ॾिसजे त इन जा असर केतिरा थींदा, इन जा तमामु वॾा भयानक असर थींदा। इन खां पहिरियां गैस, बिजली, दवाउनि जूं क़ीमतूं, अटो, खंड, हर शइ महांगी थी आहे, पेट्रोल महांगो थियो आहे। त इहे अहिड़ा इशू आहिनि जो माण्हुनि जी हाणे कुवत ख़रीद घटाए छॾी अथऊं। ऐं इन्हनि मामलनि ते जेके पाण खे अवामी पार्टियूं सम्झनि थियूं, उन्हनि खे अगरि उहो अवाम जो ओतिरो दर्द महसूस थिए हा त उन्हनि खे निंड ई न अचे हा। पर पब्लिक जो एहसास कोन्हे को जेके पाण खे अवामी पार्टियूं बि सम्झनि थियूं ऐं प्लस जेके हुकूमत कनि थियूं हुकूमत खे बि अवाम जो एहसास कोन्हे। ठीक है। डॉक्टर मेहरीन साहिबा MB सुमरो ॻाल्हि पियो करे, दर हक़ीक़त मुंहिंजो बि सवाल इहो ई हुयो त असां त सम्झोसीं त जेके अपोज़िशन आहे उहा अवामी मसइलनि ते न सिर्फ़ु अवामी मसइलनि खे उजागर कंदी बल्कि अवामी मसइलनि ते हुकूमत खे टफ टाइम ॾींदी। सूरत हाल हिन जे बिल्कुलु बरअक्स आहे त अपोज़िशन जूं 3 वॾियूं पार्टियूं PTI जी हुकूमत जे साम्हूं दिफ़ाई पोज़ीशन ते आहिनि। सामान्य नज़र में सबब कहिड़ा आहिनि? छा नेब या ॿिया इदारा जेके अव्हां ॼाणायो पिया त उन्हनि जूं कारवायूं जेके आहिनि
उहे एतिरियूं सख़्तु आहिनि, उन करे मामलात ख़राब थी थियनि। छा वाक़ई नेब जी कार्रवाइनि जे करे अपोज़िशन हाणे बिल्कुलु सहिड़जी वई आहे, अपोज़िशन हुकूमत खे टफ टाइम न पई ॾिए, ख़ासि करे अवामी इशूज़ ते बि ख़ामोशी इज़हार पई करे? ॾिसो, पार्लियामान में जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी जी नुमाइंदगी आहे, असां हर फोरम ते अवाम जी इशूज़ जी ॻाल्हि पंहिंजी जॻह ते कई आहे। ऐं नैब वारे मामले ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जी लीडरशिप कोर्टनि खे नैब खे बाक़ाइदा फेस थी करे असांखे हुकूमत मां कंहिं रिलीफ जी असांखे ज़रूरत कोन्हे का, छो जो असां फ्री ऐं फेयर तरीक़े सां पंहिंजो ट्रायल विढ़ूं था, असांखे उन्हनि जे कंहिं बि रिलीफ या NRO जी ज़रूरत कान्हे का। बाक़ी रही ॻाल्हि फाइनेंस जी, यकीनन बजट कंस्ट्रेन हुकूमत खे आहे, सिंध हुकूमत खे आहे। NFC जे असांजे हिसे जा जेका पैसा आहिनि उहे असांखे पूरा नथा ॾिना वञनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा त वफ़ाक़ी हुकूमत जो कमु आहे त माण्हुनि खे बिजली में रिलीफ ॾे, गैस में रिलीफ ॾे, जेके एक्स्ट्रा टैक्सिस आहिनि उन्हनि जे हवाले सां असां बजट में बि पूरी ॻाल्हि कंदा रहिया आहियूं। अटे ऐं चीनी जे बहिरान खे कंहिं रेस कयो आहे? असां रेस कयो आहे, असां उहे माण्हू एक्सपोज थिया आहिनि। असां ॿुधायो आहे त कहिड़े तरीक़े सां कहिड़ा मिनिस्टर्स जेके आहिनि उहे इन्वॉल्व आहिनि, कहिड़े तरीक़े सां चीफ मिनिस्टर पंजाब जेको आहे उहो क़ीमतूं वधायूं ऐं कहिड़े तरीक़े सां थियूं। अब्दुल हफ़ीज़ जी ॻाल्हि कयूं, हू बिजली जे मामले में सब्सिडी जी ॻाल्हि था करे थो, पर हर 6 महीने पेट्रोल जी क़ीमतूं, हर ॿिए महीने बिजली जी क़ीमतूं वधनि थियूं ऐं सब्सिडी सो कॉस्ट सब्सिडी आहे। त वफ़ाक़ी हुकूमत जी ज़िम्मेदारी आहे त अवाम खे रिलीफ ॾे। वफ़ाक़ी हुकूमत जी ज़िम्मेदारी आहे त जेके 1.5 करोड़ नौकरियुनि जी ॻाल्हि कई वई, 50 लख जी ॻाल्हि कई वई, उहा उन्हनि पूरो कोन्हे कया जेके इलेक्शन में वाइदा कया विया हुया। त जेकॾहिं अवामी मैंडेट उन्हनि खे सो कॉल्ड मिलियल आहे, पार्लियामेंट जी मेजॉरिटी आहे ऐं असांजी ऑपोज़िशन जे बजट खे बिल्डोज़ करे पास था कनि। डॉक्टर साहब हाँ इहो ॿुधाइजो त हिकु तव्हां पार्लियामानी स्टैंडिंग कमेटी जा सेक्रेटरी भी रहा आहियो, ॿियो पाण डॉक्टर भी आहियो। हिकु त तरीक़ेकार छा आहे जॾहिं हुकूमत दवाउनि में इज़ाफ़ो करे थी पई, त तरीक़ेकार छा आहे? ऐं ॿियो हाणे तव्हांजो अॻियो स्टेप छा हूंदो, ख़ासि करे हिन दवाउनि जे हवाले सां? हे इंसानी ज़िंदगियुनि जो मसइलो आहे, त लाइफ सेविंग जेके ड्रग्स आहिनि 264 सैकड़ो हुन में इज़ाफ़ो कयो वियो आहे। पीपल्स पार्टी जो अॻियो स्टेप छा हूंदो? ॾिसो, नो डाउट कि इहो इज़ाफ़ो जेको आहे पार्लियामान में कंडेम कयो वेंदो ऐं ऑब्वियसली इहा मिनिस्ट्री जी ज़िम्मेदारी आहे त उहा जेका आहे इन क़ीमतनि खे वापसि वठे। वज़ीर आज़म इहो फ़ैसिलो वापसि वठे ऐं फार्मास्यूटिकल कंपनी सां वज़ीर आज़म ॻाल्हाए, वज़ीर आज़म जो मिनिस्टर ॻाल्हाए, हुनजो एडवाइज़र ॻाल्हाए त इहे गैर ज़रूरी जेके दवाउनि जी क़ीमतूं आहिनि इहे वापसि कयूं वञनि। ऐं इन में ऑपोज़िशन त सिर्फ़ु पंहिंजो आवाज़ बुलंद करे सघे थी न। प्राइस कंट्रोल जेका आहे उहा त वफ़ाक़ी हुकूमत जे ज़िम्मे में थी अचे। पर अव्हां उन ते हिकु तहरीक हलाए सघो था पिया, हुकूमत खे टफ टाइम ॾेई पिए सघो। असां माज़ी में ॾिठोसीं त ईअं थियो, यकीनन ईअं थियो जॾहिं मुख़्तलिफ़ मुशर्रफ़ जे दौर में मुशर्रफ़ दवाउनि में इज़ाफ़ो कयो, अवामी मज़ामत जे करे उनखे पोइ ते हटणो पियो। खोड़ सारियूं हुकूमतूं आहिनि जेके, खोड़ सारा अहिड़ा वाक़िया आहिनि जॾहिं अवामी मज़ामत थिए थी पई त हुकूमत पंहिंजा जेके फ़ैसिला आहिनि उहे वापसि पई वठे। पार्लियामान में खयो वेंदो, सेनेट में बि खयो वेंदो, नेशनल असेंबली प्रोविंशियल असेंबली में बि। ठीकु है। एम बी हाणे अव्हां इहो ॿुधाइजो, तव्हांखे लॻे थो पियो त हुकूमत जेके फ़ैसिला पई करे, ख़ासि करे अटे जे हवाले सां, खंड जे हवाले सां जेको उहो जवाज़ पई ॼाणाए त माफ़ियाज़ आहिनि, ऐं हाणे उन्हनि दवाउनि जे हवाले सां बि इहो चयो आहे त माफ़ियाज़ जे करे असां इहो वधायो आहे, त पोइ तव्हांखे लॻे थो पियो त हीअ हुकूमत इन्हनि माफ़ियाज़ जे करे बिल्कुलु उनजे कंट्रोल में आहे? जेके फ़ैसिला कनि था पिया उहे माफ़ियाज़ कनि था पिया ऐं हुकूमत उन्हनि खे उभे थी करे? ऐं अगरि ईअं आहे त पोइ हुकूमत जी जेका रिट हुजणु घुरिजे उहा किथे आहे? ॾिसो, हाणे ॻाल्हि इहा आहे त हिन हुकूमत में जेके शयूं साम्हूं थियूं आहिनि, असां तनक़ीद बराए तनक़ीद कोन था कयूं, पर जेके शयूं साम्हूं आयूं आहिनि, मां तव्हांखे हिकिड़ो मिसाल ॾियां त पेट्रोल जूं क़ीमतूं वधियूं त सॼे मुल्क में पेट्रोल गाइब थी वियो। पेट्रोल पंपनि ते जॾहिं क़ीमतूं घटि थियूं त सॼे मुल्क मां पेट्रोल पंपनि तां पेट्रोल गाइब थी वियो। माना गैर मामूली क़ीमतूं घटि थियूं हुयूं, 8 रुपए ताईं क़ीमतूं घटि थियूं त पेट्रोल गुम थी वियो, सॼे मुल्क में मिलियो ई कोन पए। वज़ीर आज़म 2-3 भेरा काबीना में ब्रीफिंग वरिती ऐं चयो त बाबा इन्हनि माण्हुनि खे न छॾींदासीं, पर उहे अञा ताईं कंहिंजे ख़िलाफ़ कार्रवाई न थी। पर जॾहिं वरी पेट्रोल महांगो थियो त उहो ई माना विदिन आवर्स, कलाकनि में
हर पेट्रोल पे पंप ते पेट्रोल दस्तियाब थी वियो। तो मतलब इहो आहे त सस्तो पेट्रोल जॾहिं थियो तव्हां वटि पेट्रोल हुयो तव्हां रखी छॾियो, तव्हां माण्हुनि खे न ॾिनो, माण्हुनि खे ख्वार कयो। वरी जॾहिं पेट्रोल महांगो थियो त तव्हां फी लीटर ते 10 रुपया कमाया। ऐं हाणे इन में जॾहिं रियासत बिल्कुलु पाण खे सम्झंदी, पंहिंजो मफलूज सम्झंदी, माना उन पंहिंजा रिट इस्तेमाल न कंदी, हुकूमत जॾहिं पंहिंजा रिट इस्तेमाल न कंदी त पोइ यकीनन माफ़िया जेके आहिनि उहे वधीक सुभारियूं थींदियूं, माफ़िया पंहिंजा जेके मुफ़ाद आहिनि उहे हासिल कंदियूं। ऐं बि सुमरो साहिबु, डॉक्टर महरीन भुट्टो साहिबा, अवां ॿिन्हिनि मौजूद महिमान जी महिरबानी असांखे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, मुल्क में हिकु तरफ़ असां ॾिसूं था पिया त हुकूमती फ़ैसिलनि ते अपोज़िशन ऐं अवामी तनक़ीद थिए थी पई। हुकूमत जेके आहे उहा अटे जे हवाले सां, खंड जे हवाले सां या मुख़्तलिफ़ बहराननि जे हवाले सां जेके फ़ैसिला करे थी पई, उहे कंहिं बि फोरम ते उनखे क़ाबिल क़बूल न पियो वणे, उनजी तारीफ़ जोगा उहे फ़ैसिला न पिया सम्झा वञनि। ॿिए पासे असां ॾिठोसीं त APC खां पोइ अपोज़िशन पार्टियुनि जे इतिहाद खां पोइ मुल्क में हिकु सियासी गर्मी पद आहे, उन में बि इज़ाफ़ो थी वियो आहे। ऐं उन सियासी पद में जेको मुसलसल इज़ाफ़ो पियो करे उहो वफ़ाक़ी वज़ीर शेख रशीद आहे, जेके मुतनाज़ा जेको पंहिंजे आदत मूजिबि अहिड़ा बयान ॾिए थो पियो जेके न सिर्फ़ु मीडिया ते उहे ज़ेर बहस पिया थियनि, बल्कि उहे अपोज़िशन जे हवाले सां बि ॾाढा सख़्तु बयान सम्झा वञनि पिया। इन ते तर्जो वठंदासीं त आख़िर शेख रशीद छा पियो करणु चाहे, आख़िर शेख रशीद इन अहिड़ा बयान ॾेई मुल्की सियासी गर्मी पद छो पियो उनखे वधाइण जी कोशिशि करे, ऐं इहो तर्जो वठंदासीं। हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मुल्क जे नाले वारे तर्जे निगार डॉक्टर जमील अहमद ख़ान साहिबु। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहिबु, अस्सलाम वालेकुम। डॉक्टर साहिबु, मुंहिंजो आवाज़ तव्हांखे अचे पियो? असांजो कम्यूनिकेशन जीअं बहाल थींदी असां डॉक्टर साहिब खां इन बाबति तर्जो वठंदासीं त आख़िर शेख रशीद जेको गुज़िरियल 3 ॾींहंनि खां जॾहिं खां APC थी आहे उहो मुसलसल मुख़्तलिफ़ इदारनि जे हवाले सां, मुलाक़ातुनि जे हवाले सां जेके बयान पियो जारी करे, उनजी न सिर्फ़ु हुकूमती कैंपनि जो मौक़िफ़ पियो अचे, ॿिए पासे असां ॾिठोसीं त अपोज़िशन जेका आहे उहा बि हुन ते ख़ासी जेका आहे उहा परेशानी वारी हालतुनि में असां नज़र अचे पई। बिलावल भुट्टो ज़रदारी खे हुनजी वज़ाहत करणी पई ऐं काल हुन JUI जे अॻुवाण मौलाना फज़लुर रहमान जे हवाले सां हिकिड़ो बयानु जारी कयो त मौलाना फज़लुर रहमान जी आर्मी चीफ सां मुलाक़ात थी आहे, उहा बि उन वक़्तु मुलाक़ात थी आहे जॾहिं उहो आज़ादी मार्च करे रहियो हुयो। ऐं उनखां पोइ ॾिठोसीं त असां मौलाना साहिब जो बि उन हवाले सां हिकिड़ो मौक़िफ़ आयो आहे। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहिब सां असांजो राब्तो बहाल थियो आहे। डॉक्टर साहिबु, इहो ॿुधाइजो त शेख रशीद इन तरह जा बयान जारी करे ऐं APC खां फौरी तौर ते उहो ॾिठोसीं त हर रोज़ु हाणे हिकिड़ो बयानु जारी पियो करे, अवां छा पिया चओ त अवां छा था सम्झो त शेख रशीद छा थो हासिल करणु चाहे इन तरह जा बयान जारी करे? शेख रशीद पंहिंजे लाइ त उनजो हमेशह चवंदो रहियो आहे त मां जेको आहे गेट नंबर 4 जो ऐं गेट नंबर 5 जी पैदावार आहियां, त हू उन कॾहिं लुकायो न आहे, पर हू त उनखे जेको हासिल करणो उनखे हासिल थिए थो पियो। पिंडी में वेठो आहे, चवंदो आहे उहो त मुंहिंजी कॉन्स्टिट्यूएंसी आहे, रावलपिंडी में GHQ बि मुंहिंजी कॉन्स्टिट्यूएंसी में आहे, ऐं फ़ौजी जेके ॿिया आहिनि ऑफिस मुख उहो बि मुंहिंजी कॉन्स्टिट्यूएंसी में, त उहो लुकायो न आहे उन। पर इन वक़्तु उनजा इहे बयान जेके आहिनि न, उहो महसूसु थिए थो पियो त अपोज़िशन जेको थोरी मोमेंटम गेन कई, माना थोरी उन्हनि जी हरकत आई, त शेख रशीद चाहे थो पियो त पब्लिक में अहिड़ो उन्हनि जो इंप्रेशन ख़राबु थिए त जेका उन्हनि खे थोरी घणी अहमियत मिली आहे उहा अहमियत ख़तमु थी वञे। सियासत आहे, सियासत में उहो पंहिंजी सियासत करे थो पियो, पंहिंजी पार्टी जे लिहाज़ सां अपोज़िशन खे ख़राबु करण जी। उनजो इहो चवणु त भाउ डेटा जेको आहे मूं आउट कयुमि त उन में क़यामत अची वेंदी, त हू जेको आहे हू त सिलसिलो जेको आहे पाण इन मुल्क जा जेके माण्हू सुजाग रखंदा आहिनि उहे सवाल कंदा शेख रशीद खां बि त बाबा तूं को सरकारी को वॾो उहिदेदार आहीं, या को डेटा मैनेजमेंट थो करें सॼी सरकार जो, या जेको आहे तुंहिंजे हथ में सभु अची डेटा ॾेई था अचनि त भाई हीअ आहे त हीअ पंहिंजे लाइ उन लाइ ठीकु न आहे त अहिड़ियूं ॻाल्हियूं करे पोइ वरी चवंदो आहे त बाबा फलाणे जे ख़िलाफ़ केस रजिस्टर थींदो, हाणे हिन खां बाद उहो फलाणे जो नंबर आहे। उन में हिकिड़ी स्टेट जी इंस्टीट्यूशन जी जेका आहे उहा उनजी इमेज मुतासिर थो करे।
मुतासिर थो करे ऐं को उन चङाई नथो करे। डॉक्टर साहब अवां चओ पिया त इन तरह जा बयान जेके आहिनि उहे हिकिड़े ख़ासि इदारे जे लाइ बि उहा चङाई नथो करे, उन ख़ासि इदारे खे बि मुतनाज़ा बनाए पियो। जमील अहमद ख़ान साहब, अॼु शेख रशीद पंहिंजे पाण खे हिकिड़े इदारे जो नुमाइंदो मुक़ररु कयो आहे। असां ॾिठोसीं त जेके सियासी माण्हू हूंदा आहिनि उहे त अवामी नुमाइंदा हूंदा आहिनि, हाणे उहे जॾहिं पाण कंहिं ख़ासि इदारनि जा नुमाइंदा थी वञनि त पोइ सुवालु इहो थिए थो त पोइ जेका नज़रियाती सियासत आहे, इख़लाक़ी सियासत आहे, अवाम लाइ सियासत आहे, पिरो पीपुल सियासत आहे, भलाई वारी सियासत आहे, उहा काॾे वेंदी? अवाम जो वेसाउ सियासतदाननि ते कीअं बीहंदो? ऑटोमेटिकली शेख रशीद ते इहो ई या शेख रशीद जहिड़ा सियासतदान उहो त इहे ई था चाहिनि ते अवाम तां एतमाद ख़तमु थिए सियासतदान उहो ई पंहिंजे प्रकारनि जे करे बि, कुझु शेख रशीद जहिड़े माण्हुनि जे करे जेके सियासतदाननि जी बेतौकीरी थी आहे इन मुल्क में, ते ऑटोमेटिकली माण्हुनि जो हाणे सवाल थो थिए त हाणे ॿियो को निज़ाम अचे न। हीउ जेको रस्तो मूंखे नज़र थो अचे त हीउ रस्तो हमवार थो करे शेख रशीद, इन निज़ाम खे मटाए ॿियो को निज़ाम आणिजे। ऐं शेख रशीद चवंदो बि रहियो आहे त हू जेको आहे ज़ाहिर कॉन्स्टिट्यूशन में अहिड़ो को अहिड़ी का तब्दीली ऐं अहिड़ो को निज़ाम, को प्रेसिडेंशियल निज़ाम, ॿियो को निज़ाम उन जी गुंजाइश आहे न, त हीउ जेको आहे रस्तो उन्हनि जो हमवार थो करे। डॉक्टर साहब, हाणे ॾिठोसीं त रियासत जा मुख़्तलिफ़ इदारा आहिनि, मुख़्तलिफ़ इदारनि जा पंहिंजा पंहिंजा कम आहिनि। हाणे जेका शेख रशीद जेका ॿोली इस्तेमालु पियो करे उहा यकीनन सियासत खे त ख़राबु करणु आहे ई आहे, ऐं अपोज़िशन खे जेका मोरल सपोर्ट मिली आहे APC खां पोइ अवां बक़ौल अवां जे, त उहा ख़तमु करणु चाहे पियो। इन सॼी सूरत हाल में हाणे इदारनि जी ज़िम्मेवारी कहिड़ी थी थिए त शेख रशीद जे बयान सां अगरि उहे कंट्रोवर्शियल थियनि था पिया त पोइ उन्हनि जो कहिड़ो किरदारु हुजणु घुरिजे इन हवाले सां? साईं सिधी ॻाल्हि आहे। ॾिसो न, इदारा जेके आहिनि उहे असांजे मुल्क, असांजी क़ौम जा सरमाया आहिनि। इहे इदारा मुश्किल सां ठहंदा आहिनि कंहिं बि मुल्क में। इन इदारनि खे संभालणु जेको आहे इन मुल्क जे वासियुनि जो बि कमु आहे, इन मुल्क जे लीडरनि जो बि कमु आहे। ऐं अहिड़े हिसाब सां शेख रशीद जेको आहे उहो चवंदा आहिनि लॉयल एंड द किंग जी कोशिशि कंदो त उन्हनि इदारनि खे को फ़ाइदो इन में न पहुचंदो। इन्हनि इदारनि जो छा कमु आहे? क्लैरिफिकेशन ॾियनि त बाबा असांजो स्पोक्स पर्सन जेको आहे उहो ISPR असांजी आहे, असांजो जेको जनरल आहे जेको असांजो स्पोक्स पर्सन आहे, शेख रशीद खे असां जी उहा स्पोक्स पर्सन थियण जी काई ज़रूरत न आहे। इहो उन्हनि खे ज़रूरु, मां सम्झां थो, बयानु अची वेंदो। जीअं ज़ुबैर जे बारे में, गवर्नर ज़ुबैर जे बारे में हलियो त उन्हनि बयानु ॾिनो त मां क्लास फेलो रहियो आहियां चीफ साहब जो, ऐं मां जेको आहे पंहिंजे ज़ाती हैसियत में वियुसि, उतां बयानु आयो, सरकारी बयानु आयो ISPR जे तरफ़ां त न उहो आई हो इन मक़सद लाइ त जेको आहे उहो ॻाल्हि कई, सियासत जी ॻाल्हि कई, नवाज शरीफ जी ॻाल्हि कई, मरियम जी, त हू क्लैरिफिकेशन मां सम्झां थो इहो क्लैरिफिकेशन इन जी बि अची वेंदी ऑटोमेटिकली। शेख रशीद चई वियो आहे पर उनखे इहो इन ते क्लैरिफिकेशन मुंहिंजे हिसाब में अची वेंदी सुभाणे ताईं। अच्छा डॉक्टर साहब, अवां नथा सम्झो त शेख रशीद जेका आहे उहा, छाकाणि त सियासत में साम्हूं हिकिड़ी शइ ॾेखारबी आहे ऐं बैकड्रॉप में वरी ॿियो चैनल बि हलंदो आहे, अवां नथा सम्झो त शेख रशीद इहा टीणी सियासत पियो करे त उहो चाहे थो त अपोज़िशन खे इन तरह जा बयान ॾेई मुंतशिर करे या उन्हनि खे मुतहद करे वाक़ई अपोज़िशन जी तहरीक हलाइजे ऐं पोइ वरी हुकूमत जा पैरा कढजनि, जेको शेख रशीद पोइ माज़ी में कंदो रहियो आहे? हुकूमत जो को बि कैबिनेट जो नुमाइंदो हूंदो या को लीडर हूंदो या प्राइम मिनिस्टर पाण हूंदो त जेको बि अपोज़िशन, जेकी बि अपोज़िशन पार्टीज़ मुतहद थींदियूं त उहे चाहींदा त इत्तेहाद टुटे उन्हनि जो, उहे चाहींदा त जेके उन्हनि जी कुवत आहे, अपोज़िशन जी जेका ताक़त आहे उन में घटिताणी अचे। जमील अहमद खान साहब, शेख रशीद जे बयाननि ते त अपोज़िशन मुतहद थी थिए, टुटे नथी। न अपोज़िशन ते मुतहद थिए थी पई, पर अवाम जी ॻाल्हि थो कयां पियो न। अपोज़िशन जेॾी महिल मोबिलाइज़ कंदी त अवाम जे ज़हन में खुटको अची वञे, अवाम जे ज़हन में शक शुबा अची वञनि त बाबा ही त हिकिड़े साइड ते वञनि था पिया चमचागिरी करणु, ॿी साइड ते अचनि था पिया असां वटि, त अवाम जो एतमाद हिन में घटंदो त अपोज़िशन वारा खणी एतिहाद करे वठनि मोबिलाइज़ेशन में, यानी त माण्हुनि खे कढण में ॾुखियाई थींदी आहे। वॾी महिरबानी डॉक्टर जमील अहमद खान साहब असांखे वक़्तु ॾियण जी। नाज़रीन, असां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। असद मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।